सप्तविधः सप्तदिक्पाः सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तऋषयः सप्तधात्मानिलन्ति सप्तहोत्राविदधान विद्वान् सप्तयोनिरामृणस्वाभृतेन स्वाहा ॐ ह्रीं उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ ह्रीं ॐ स्वाहा विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे अव्यवाहन ओम नमस्ते गारहपत्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः हवनीयाय महादेव्यै नमो नमः पाण्डद्वयोपाध्याय कर्मब्रह्मस्वरूपिणे अद्यावर्तलोपाय यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाक्षिप गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण कृष्ण ऋषिकेश वासुदेव नमोऽस्तुते कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा कृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि मात्राहीनं च भवेत् सर्वं शून्यतां देव नारायणोऽस्ते सर्वबिन्दुमात्राणि साधारणानि च न्यूनानि चातिरिक्तानि पुरुषोत्तमानि करोमि तस्यामि यत्त्वविस्तामि यत्तपस्यामि भगवन् तत्करोमि ब्रह्माणं ब्रह्मणि ब्रह्माण्यो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं तदाचना यद्वदन्तमया देव परिपूर्णं तदस्ते आयचित्तानि शेषाणि तपःकर्मात्मनानि यानि तेषां शेषाणां स्मरणं परं श्रीकृष्ण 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 सर्वं श्री योगलक्ष्मी नायिका समेत श्री भागवत